राधे राधे, जय जोहार संगवारी। त आज मैं ह लाए हूँ आप मन बर छत्तीसगढ़िया खऊ खजानी। जैसे कि आप मन जानथो कि मैं एक ठन अउ वीडियो लाए रहे हूँ आप मन ला, जो बहुत पसंद आइस, तेकर लिए धन्यवाद संगवारी। ए हरे बोइर रोटी, जेन ह अब ना मिले नहीं भी। पहिली इहिच खउराए हमर मन के खजानी खाए बर। त एला बनाहन हमन बोइर से। त ए बोइर हरे, बोइर ला मैं ह धो के सुखा ले हूँ पहिली ले। त ए ह ना ठंडा के दिन म मिलथे संगवारी। बोइर ह अब्बड़ फरे रही ना, अउ पक्का पक्का बिन के लाथन, तेला सुखो देथन। त ए ह सुक्खा बोइर हरे, एकरेच हमन बनाबो बोइर रोटी। आप मन ला पुराना याद आ जाही, जेन हम ह बोइर रोटी खावत रहे हन। त एला ना गुठलू ल हम निकाल देथन। आप देख सकत हो कि ए ह बिल्कुल साफ हवय, एको कन कड़हा नइ हे। त अइसने हमन ह ना गुठलू ल निकाल लेबोन अउ छिलका ल अलग कर लेबोन। त ए छिलका ला मैं ह पहिले ले निकाल के रख ले हवों। त ए काम ला आप मन ला पहिली ले करके राखे लगही संगवारी। त करे के बाद एमेर मैं ह ले हूँ धनिया अउ मिर्चा, दोनों ला मैं ह अच्छा से भून ले हवों। जैसे कि आप मन ला मैं बताए हवों संगवारी, एकर ले सोंध हरा अब्बड़ेच अच्छा लागथे, अब्बड़ मिठाथे। त एला हमन का करबो, बोइर के छिलका ला कर देथन साइड म, अउ लेबो मिक्सी के जार। एला ना हमन खलबत्ता म कूटत रहेन संगवारी, लेकिन अब मिक्सी के जमाना आ गे हे, त ओही म पीस लेथन। त एला जादा चिकना झन करहू संगवारी, एला ना दरदरा कूटबो तभे अच्छा लागथे। त मैं आप मन ला हाथ में घलो दिखा देथव, ए देखव दरदरा कुटा हे। त एला हम एक ठन कटोरी म डाल देथन सब्बो मसाला ला, अउ एला साइड म रख देथन। अउ एक उही जार में हम लेबो बोइर के छिलका ला। त जतका हमर जार में आही, ततका हम एमा डाल देबो। अउ एहू ला ना रुक रुक के पीसना हे संगवारी, एक के संघरा मत पीसू, नहीं ते अटक जही। त एला रुक रुक के पीसबो, अउ एकदम जादा घलो दबा दबा के मत भरहू। त ए हमन डाल देहन, अउ ढक्कन ला लगा के पीस लेथन। त ए देखव, अतना पान एला पीसना हे, एकर ले चिक्कन एहा नइ पिसाय संगवारी। त एला बड़े से बर्तन म डाल देबो। त जतका हमर बोइर के छिलका हे ना, उहू ला अइसने पीस पीस के हम ए बड़े बर्तन म डालत जाबो। त तीन बार जार म मोर पिसाय हवय, जादा भर भर के नइ पीसे हव मैं ह, अउ रुक रुक के पीसू, तभे एहा अच्छा से पिसाही। त ए देखव, अच्छा से एहा पिसा गे हे। त अब एमा डालबो जेन हम खड़ा मसाला पीस के रखे रहेन ना, उही ला एमा मिला देबोन। अउ अब डालबो एमा स्वाद अनुसार नमक, अउ एमा मेहा डाले हव कलर बर थोड़किन लाल मिर्चा। एहा कलर वाला मिर्चा आय, एहा जादा चुरचुर नइ हरे। त एला अच्छा सा मिला लेबो। अउ देख सकत हो कलर ह कतना अच्छा दिखत हे संगवारी। त थोकन चीख लेथव कि नमक ह बने हावय कि नइ हावय। त नमक मोला थोड़किन कम लगिस हे, त थोकन अउ डाल दे हव। त एक घाव चीख के देख लू संगवारी, नमक ला अपन हिसाब से स्वाद अनुसार डाल लू। त थोड़कन डाले के बाद एला मिला दे हव। अउ पानी ले लेबो एक कनिक, अउ हाथ में ना हल्का हल्का छींटा मारत जाबो। एला छींटा मार मार के हमला एला सानना हवय। त एकदम गिल्ला घलो मत करहू, छींटा मारत जाहू ना, त एहा अतना पान होना चाहिए कि हम मुठा बांधबो ना, त एक साथ सकला जाए। त अतके पान हमन एला मिला लेबो। त अब हमर रोटी बने बर एहा तैयार हे। तब एक ठन पानी ले लेथन कटोरी में साइड म, अउ एक ठन प्लेट रख लेथन हमर बोइर रोटी ला राखे बर। तब पानी ला डुबा लेबो हाथ में, अउ एदे से छोटे छोटे गोला बना लेबोन, अउ हथेली के मदद से ना ए गोला पानी में गीला कर लूहू ताकि चिपके झन, अउ एला हथेली के मदद से इसे दबात जाबो। त ए देखो संगवारी, छोटे बड़े जैसन आप मन ला खाना हे वैसन बना सकत हो। मैं ह तो छोटे छोटे बनाए हव ताकि लइका मन ला ना एक ठन गिने लागथे, बड़े बड़े बनाहूँ त जादा नइ बनय, तेकरे सेती छोटे छोटे बनाए हव ताकि सब्बो झन ला पूरय। त एला मेहा ऐसे दबा दबा के अच्छा से बना ले हव, अउ एला जादा मोटा घलो नइ करना हे अउ जादा पतला घलो नइ करना हे। त मेहा ना वीडियो ला थोड़कन तेज कर दे हव संगवारी, ताकि आप मन ह घलो मत बोरियावो। त एला सब्बो ल रपोट के लास्ट म अउ नानचन बना देव। ए देखो, त हमर बोइर रोटी बन के तो तैयार हे। ए देखो संगवारी, ए खऊ खजानी हरे हमर पुराना। त इही ल हमन लेके ना खावत रहे हन, 10 पइसा 20 पइसा म मिलय। त ए ह ना लुप्त हो गे, अब तो मिलय नहीं। त एला मैं का करेंव, घरे म बना लेंव। त आप मन एला बनावव अउ खावव, अउ कइसे लागिस मोला जरूर बताहू। त मैं आप मन ला एला तोड़ के घलो दिखा देथव। ए देखो, एला ना संगवारी धूप म सुखाए लागथे, जादा नइ सुखाना हे, एक दिन सुखाहू तब वो बन जही। अउ एहा ना सालों साल चलथे, मतलब खराब एको कन नइ होय संगवारी। आप मन ला बने लागी होही मोर रेसिपी ह, त लाइक शेयर सब्सक्राइब कर दुहू संगवारी। अउ कइसे बने हे उहू ल बताहू कमेंट म। त फिर मिलबो अइसने रेसिपी में, तब तक राधे राधे, जय जोहार।